नहीं दी रहा नहीं दी रहा खड़ा नहीं मस्ती के ही यार कुछो नहीं खबर आले जी कुता काबू भानो तुम्हें खबर नहीं चेहरे लुआरो कहीं चढ़ू आए देखो भी जमाने कोशिश करो बच्ची बार कुछो न करी अरे हाँ खबर आ मुके जो तक काबू हो ॾाढो ॾुखियो नहीं शेरल अरे खबर आ मन ला क्या थी तू कुछो न करी हो तू हलान ते सीने ते हला तो कोई मन ला क्या थी चाहिदी कुछो न करी अरे चाहिदी खबर बची है हाकिम का ने चल लू वालों के चढ़वाए जब भी जमाने की कोशिश करो मुझे बच्ची बार अब सोच दोस्त आलमा जी दोस्त कला को मलारा के सरिया पर मलारा का खबर न दोस्त आलम खाना रेस सा खाना कर अस्सलाम वालेकुम अच्छा किथे केड़ी टाइम ठीक है वो केड़ी मला जनाजे नमाज दफना चुका है चलो ठीक है असा निकलो दानी आया था तो खेरी तो नहीं ना अच्छा रेस हाकिम खाना के शेर लारन मारे भी दो सब्र कर आलम खान सब्र कर सबक आप पे जो हलौता रेस दे थोड़ी ने यूजर खानी करे तो जवाब हुई जाऊं जिसो रेस न दवायो आ जाना हां दोस्त ने इनी शेरल खान तो कर सके शेर लियो सब कुछ करे चुको है फिलहाल उन सा बाद में मुंह दीना से सबक आप पे रेस हाकिम खान यूजर खाने दे दो साकिम खाना के शेर लारन मारे तो शादा हां अचो तो हलो न दे
हे भी तो सालमन मां उन सालमन के कदे न छॾींदमि पर हिकु दफ़ो रेस न ठहे की अचण दे रेस न तो करी ईंदो भाऊ सुभाणे ईंदो नहीं तो सुभाणे ईंदो अब इंतज़ार हूंदो पोइ असां हले था मोकिलाइण लाइ ज़रूरु छेरल थदका आखिर यो भी सुठो तो कमदार है हाकिम खान ने दुनिया में नहीं रहियो हाणे ॾिस जाए तू मुंहिंजा कम तोखे छेरल कटण दे देवाल मला रुपया आ रहा मामा अरे दमू जण वियो आ मोटी सलाह त मलाल खे छॾे ॾियो अस्सलाम वालेकुम सर पाणी हलण जी कयां रे मलाल चाय में पी कोन नरे त चांहि मां कोन पींदुसि ठीक है तुझी मर्जी पोइ मां हाणे साला ठीक है तेरे के पूरा सलाम दे जाए देवे से होता का नहीं मैंने ठीक है मां ता मोकिलिया कमदार छा तो समझी हाकिम खान जो भा मूसा खान थींदो अरे त मला सुभाणे अचे जे उहो मैदान में नथो त उन जो कम तमाम कराईंदासीं तोखे अचण देस हाजी हुकुम करे सा वरी गाड़ी साफ कर सुभाणे डीएसपी ॾे हलंदासीं तुंहिंजे छेड़ल ते थोरो ज़ोर घटि रखे त केस खे थोरो हल्को करे जी रे सर अरे मलारे हाँ काथे बात वेंदानी है अरे मांगे रे सावट कल छड़े वियो रे हाकिम खान जे माण्हू छॾियो छा कल छॾियो कल मूंखे छॾे ॾिनो हटानो असां में कम आ थोरो मला रिपोर्ट के वजह से लगा जमना मिलिया हूंदा तग में तॾहिं छेड़ल वधी वेंदो हुन अस्सलाम वालेकुम रे पासे खैर वालेकुम सलाम छेड़ल छेड़ल मना ते हाकिम खान के लेट आए थई ऐसा मत आने मनी हाकिम खान के लेटा रखियो मैं भलो कम के छेड़ल भलो कम के दुश्मन ताकी बनी नहीं मैं पर मूंखे ख्याल आते उन जो नंढो भा मूसा खान जी सगे तो ऐसा तो फिक्र न कर जे करे वो भी आए तो उन्हें भी लेटा रखंदो मां थदो थी छेड़ल थदो थी मां डीएसपी दा सबाणी ॻाल्हायां थोड़ा केस हल्का कराया त पोइ मूसा खान खे बि ॾिसंदासीं सबाणी डीएसपी सां ॻाल्हायां तुंहिंजा थोड़ा केस हल्का कराया पोइ मूसा खान खे बि ॾिसंदासीं ठीक है रे सा बाकी जरे को कम हो जे तो घुरा जाए असा हाजिर आए तुझे लाए ठीक आहे छेड़ल तू पंहिंजे दोस्तनि ॾे हल त जेसि ताईं मां तुंहिंजा केस हल्का करायां ऐसा पोयो जी पारता तई ठीक आहे असा हलेंदा असा वञा पियो घर चलियो तू राजा पंहिंजे घर तो वञी पुलिस तुंहिंजे गॾु आहे न रे सन्ने मां पुलिस का निडल और नया फिलहाल तू छेड़ल पंहिंजे दोस्तनि सां हली वञ तू हल्को फुल्को न ई मारियो रेस हाकिम खान खे मारियो आहे ऐसा मां इतरो किरल नया जो पुलिस से भोख में भजी वञा छो तो के खबर नहीं खेल लुआ रुक के चढ़वा जेको भी चबाण जी कोशिश करो बठी बार पर छेड़ल सम्झण जी कोशिश कर अदा छेड़ल कुछ समझने की कोशिश कर रेस सही तो जाए असांखे ठीक है अदा अब रेस चवण वठूंगा अत सोट हले वियो नेठ हाकिम खान हाणे हिन पूरे ॻोठ ते मुंहिंजी हलंदी मुंहिंजी दारा हाणे पूरी पूरी हुकूमत मुंहिंजी हलंदी अरे काॾे हलूं अदा छेड़ल हलाऊं था
दोस्त पंहिंजे ॾे मुंहिंजो आहे हलाऊं था दोस्त हैदर ॾे उनखे बि ख़ुशख़बरी ॿुधायूं त हेस खे असां ख़तमु करे छॾियो ठीकु आहे जेका तुंहिंजी सलाह अची लॻो Shala. Yarol, severe çoğuyor. Yarol, कुठं जो? गोट खेल लगो गया. मैंने किसी खास गाल बुझे. चलन रे यार वाल के चढ़ दिया हो चुदे. नकाल नमस्कार. बस दोस्त है कम एड़ो क्या जो बुधाने जो नहीं देश हाकिम खाने के लेटे रखियो हां इने ये लाए पुलिस जो जोर थी विया सोचम तो दोस्त और बना वठा इने लाए तो ढले घबरा न शेर अली ये हैदर यारन जो यार है अगर जे यारन जे खातिर ने सिर्फ ॾियणो पवंदो कुर्बान आहे तव्हांजी महिरबानी थी दोस्त है ये अदा कह रहा है ये में सोट रहा है हैदर मुझे नाले भाई आए हैदर ये तो मलाता है मिचला है ये दोस्त पुरानो मुझे मलाता इंशाल्लाह खुशन के नवाब खान है अगवा कयो आखिर तेड़ी मले छड़े छड़ियो अरे सुठो ना है क्यों उनके खबर ना है तो मुझे यार है हैदर जो